जगदंबे माता की जय। गुरु रामराव महाराज की जय। गुरु तुल्य वसंतराव नाईक की। हा, आवे लोग हमार संदीप महाराज। और आराम पियो, कलकल मत करो, हाँ? मत करो। खूप आछे विचार आपण व्यक्त किदो। मारे बुद्धिनुसार मारे विचार आपण व्यक्त करू, आछे तरेती समजास प्रार्थना करू। हा। जीवन एक प्रकारेरो खूप सुंदर छ, फक्त आछो बनायेरो प्रयत्न करू लागत। आता 150 वर्ष जगेर मजा छेनी। भले 30 वर्ष जगो, 40 वर्ष जगो, पण आसो जगन जावा की आपणे जायती अतिशय के पोकळी निर्माण व्हायची। नुसतं एक एक व्यक्ती चलगो करतानी कोनी, तो समाजेर एक महत्व व्यक्ती चलगो बा करतानी जतलक एक प्रकारे आपण असे काम करानी, उतलक जीवने शोभा छे। किंमत छेनी। कहा तो लाख कमावो हीरे मोती मगर कफन को जेब नहीं होती। जेब नहीं होती। वाह, वाह। करतानी केर सेवाला कोण होतो नाही रे। आज मुंडो देखा। राम राम ठोक। हा, एकमेक लड़। तू आंग बड़। तू आंग बड़। कुकरन येरो गुण गाऊ रे। हा, हा। रूडी आजो तारे गोरू। वाट वता। वाट वता। हृदया जुनो गोरा भाई। आहा। सात दिन सुखे दुखे माई। वा रे बाबा। जुनो टाइम वेगळो वेतो। हा, हा। मान मर्यादारो काळ वेतो। वेतो, वेतो। आज पिसा आदला संपत्तीती घणे भरपूर जमाना। आंग छा, पण मान मर्यादाती घणे लार छा। भिकारी बन बेटे। घणे लार। याजरो। ई काळ छ। काळ छ। पेले जर ससरो आंगणेम बेटो वेतो, बोडी झाडन कोनी काढती ती। कराईच कोनी। कहा तो मार ससरो बेटो तो उठिये ओर बाद। ओर बाद म झाडियू। झाडियू। हा। अब तो ससरो बाजे बेटो अन पग जर हेटविये तो बाळणी बी टांगेन मारच। हा, ऊच करो कच ऊच। पाणी, पाणी। टांग ऊच करो। हा? पग ऊच करो। हा। टाइम छेनी। अब ये जुने लोक आता आज बी छ। बेटे छ। हे काही बेटे, जुनेच बेटे जात। आंगेर एक बंदे। येनेर मर्यादा आज बी। आज बी कायम छ। मोटो भाई आंगे तयार वेन बारक्या जर बीडी पिरो तो मोटे भाई देखन बीडी फेक दच आज बी। फेक दिने महाराज, काही काही धोती पच वडा नाके लारेरला। धोती बाळ नाके लोक। हमारा ते डोकरा कतरा भूत पाडमेलो धोतीर। हमने मोहन एक दन पूछले तो मको, काई करमेलो तू धोतीरो? मर्यादा। अन मको काई बंदी बाळूच करीच काई धोती बस मर्यादा तिथं। ई टाइम रा। टाइम रा महाराज। ई टाइम। टाइम रा। वेतो आजू टाइम। छेनी। छेनी। मर्यादा छेनी। आज तो बाप तंबाखू घोटच, छोरा वोन कच बा। हा, थोडसेक लगा मन। बाप बी कच बेटा चुनो कतराक लगाऊ। हा, म्हणजे लगायची काई चुनो? 7-8 एकरेन तो लगा दिनो। वा रे वा। बाप बेटा एके पत्तार गेमे माई बेसताणी। पत्ता रमरेच पत्ता। अन छोरा ओ बापेन कच बा। हा? गुलिया फेक द। मार हँडेज वे जा। असो माणूस दात पाडन मेलना। ई आज मर्यादा। आज असो काळ छ महाराज। हम बदले, युग बदला। हम सुधरे, युग सुधरा। ए देशेर, जगेर लोकसंख्या 7.5 अरब छ। हा, छ। भारतेर लोकसंख्या 140 कोटी छ। कोटी छ। कना बदलो छो? कना बदल्या? बदलू शकनी। हम बदले, युग बदला। हम सुधरे, युग सुधरा। हा, अतरा लोकून कना बदल्या? वोर सारू आपणे कनती सुरुवात करीच चाय। वेई चाय। वेई चाय। आपणे कनती सुरुवात वेगी। वा, वा। तोन देखन ऊ बदले, वोन देखन दुसरो बदलत। ऊ बदले। नी तो आता किंमत एक प्रकारेरो। हा। हा। ऐसे तो 7 दन सप्ताह जर सांभळे तो 7 दन असं वातावरण बणा नाकच लोक। खूप भारी। खरोखर अयोध्याच। हा। की खरोखर ई गोकुळ नगरीच। वा रे वा। पण सातवो दन चलो गो, आठवो दन आये की पूरो तांडो। हा। आले गावे। पूरो तांडो। हा, हा। कहा तो ई क्षणिक वैराग्य छ आपणो। हावनी। 7 दन सप्ताह चालू छ, 7 दन ओके। पण आठवे दन आपण जे पूर्व स्थिती छ वोपरे आपण आव जाव। आव जायचं। आपणो स्वभाव आपण बदलू शकनी। बदलानी। हा, कहा तो आपण मन एक प्रकारे वरमाई। हा, गुता। रमण करतानी। हे आतो राम तारी दे। हा। अरे, काई जोडी? चहा छ नी? तो दुसरो काई आयटम छ? हा। हा। चहा छ तो चहा नी। मारवणाच पाणी, मारवणाच चहा सुसरोच करतो। हा। हा, ये चालू विषय प्रिया, हमार ढोलकी वादक अभय चव्हाण, येरो वडील हमार मोतीलाल भाऊ चव्हाण, इनेर सामुती 101 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद, सेवा भाई आदि नावाने हजारात एक कृतज्ञ, एक बरकत दिए। हा, हा। करतानी केरचा, ओ मोठा नटो राम। काची कलम। काची कलम। वा। हा। अब हजारो महाराज लोक समाजेर माई हिंडरेच। बोलरेच। हा, हा। 7-7 दन कती सप्ताह। चालूच। कती कीर्तन। चालूच। आपणो काम काई छ? सांभळेरो। हा, हा। सांभळेरो आणि विश्वास रकाडेरो। ओपऱ्या। विश्वास रकाडेरो। कहा तो कुणसी वाते पर विश्वास भी येतो। हा, हा। बजेट बेसच। भेटच, भेटच। विश्वास नव्हे तो डॉक्टर कन जाता नी, सारी वात भी पेशंट वात में बचूच नी, तो ऊ मरेच बाळो। खरो। कहा तो आपणो मन असो खतरनाक छ, ई मन जर पक्को वेगो तो भिकारी ती बादशाह बणा नाकच। हा, हा। आणि मन जर खचगो तो बादशाह सुद्धा भिकारी बणा। भिकारी बणा नाकच। ये मनेर माई अतरी ताकद छ, मनक्या जर रोज विचार किदो बा, मन कॅन्सर वच काई, कॅन्सर वच काई, ये शरीर प्रक्रिया चालू वे जावच कॅन्सर। हा। ऑटोमॅटिक येन कॅन्सर वेच जावच। वच। आणि केनी केनी कॅन्सर बी येन ऊ जर मने माई विचार करतोय की म बचू छू, मन काहीच वेऊ शकेनी। हा। पण कॅन्सर बी ऑटोमॅटिक ये माईती बाजू वे जावच। वेतो जावच, अतरी ताकद ये मनेर माई छ। पण आपणो काम काई ओपऱ्या? विश्वास रकाडे। मन एक कना म्या? कनी। ई जग केप चालरो? जग धरती पर। कोनी। पछ काई? ई घर छ। ई काई घर रो? येम आठ लोक विये, 10 लोक विये। रे धनी। वो लोक व्यवहार केप चालरो? घरेर व्यवहार पिसा पर, सरळ उत्तर। अनु कोनी रे? आपणो मन रो, आप कतरा लोक रो? ये काई पाच विजका रे। मुस्कास, मुस्कास मुंडेर। आपणो मंडळ केप चालरो? आपणो मंडळ केप चाले आज पिसा पर। कोनी रे? अब हेट देणगी आरीच। आवच नी। ओ केर कन रच पिसा? मार कन। तो नाम करे और हिशोब विचारायचा काही? करायच कोनी। पण तरी आपणो मंडळ टकाटक छ। तर केप चालरो आपणो मंडळ? पिसा पर। काही कुट खाऊच रे? अरे मंडळ केप चालरो, केप चालरो? पिसा पर। अरे वा, सरळ उत्तर छ। बाळू, केप चालरो? पिसा कशान, विश्वास चालरो बाबेन। बे, समजेन बस परभाती। विश्वास, ल, पकड विश्वास। ल। म्हणजे परभाती काही करी? परभाती काही? दुचू आणि विश्वास वर हातेम ल विश्वास। मोकळो। विश्वास छ नी, विश्वास। आता पिसा छ नी, तोन तार मळ जाय। येन दुचू विश्वास। देख, जसं आपणो मंडळ विश्वास चालरो। हा। वसो पछी घर केप चालरो? घर कोण? ई घर। विश्वास केरे तो अंता? जसो ये घरेर व्यवहार विश्वास चालरो। हा। वसो जग केप चालरो? धरती। हा? विश्वास केरे तो नी? विश्वास पकडो नी, पकडो। अब एक घर ल जगेमेरो। आपणो ल, आपणे आतेरो। आम्हाला घरे हिंड रे। वो घरेम एक सासू। एक ससरो। कोनी कोनी, टप जोडी। टप जोडी सासून बोडी। आदरात बतू, बातू पोडी पाडी। बतोकडी केवळ। ओनेरो तो विश्वास केरो के ज्यादा सासूर बोडीच, बोडी सासूरच। महाराज, मार हिशोबेत कू काई? ओनूर दोईर एकमेके विश्वास छे। सासूर बोडीप छे आणि बोडीर सासूप छे। छ। छ? बिलकुल। अच्छा, तो कनी पता कुकरन छ। सासू जना वायार पहिले बोडीन देखेन जाव जना एक सोनेर अंगठी ले जाव। अहो, नवीन नवीन ले जाव, आज ई मत काम है। ई काहीच मत का महाराज। वो अंगठी झपको, 2-3 मिनार बाद कळस। अंगठी जाव सोन अंगठी। विश्वास सर्व। विश्वास ल पकड। वायार बस्ता फाडेन जाव जना सासू बरका बरका कच, भिया पिसार विचार मत करो, पिसा जायला पण साडी आची लाव, मार बोडीन शोभी छे। वा वा। वा वा कोनी। हा। काहीच। विश्वास केरे तो अंता? पकडो रे। आय तो जो। वायार दागिना लेन जाव जना काई काई सासू कनेर दागिना तलाव, पण बोडी सारू दागिना आचे लाव। वा वा। वा वा कोनी रे? हा। काहीच जेते। विश्वास केरे तो अंता? हो ना, आय तो घरे मग। तारो विश्वास, पिश्वास, सारी तोडताडन धाटरी जा। विश्वास आहे। वाया वेगो, 1 मिना वेगे। खेच खाचन 2 मिना। जुनी बोडी आची रे। हा, वो घणी आची। जुनी बोडी तो सासू ससरेन दाब दाबन सवारती, ओर बाद वो सोती ती। हा। आब काळ बदलगो। आब दाबरी कोनी, नकळ बोचरती इंडस। आपण महाराज कोनी, आपण संदीप महाराज। कोण काय वाली? बोचरच रीचा, मिनी नाही माई। माई मिनी वंदडू करत आणि भार बोका वाट देखू करत। मिनी वाट। देख। अरे, हा, अनुच मला। हा? हा, राईट। 1 मिना वेगे, 2 मिना वेगे, ई नवीन बोडी कच फुफी म मार बापे घरती जाणार तू। हा, ओन कोनी कुण का जो बाई। लढाई हीच। पछ गचप जाऊ। गचप कस काई जाय? 5 रुपयार पावडर डब्बा। अलमारीम गोक जा। 8 रुपयार fair and lovely. अलमारीम। मातेन लगाय। अलमारीम। मुंडेन लगाय रो। अलमारीम। हाते लारेर घडी। उई अलमारीम। जून पुराण साडी। अलमारीम। होटेन लगाय रो। अलमारीम। ई देख कवडा गलती छ महाराज। कसेरो? सासू एकच वेळा तार साडी पेर लिया। गोक धक। सासू एकच वेळा पावडर ले लिया। गोक धक, गोक। पण इमानदारीत काई होटेन लगाय रो, काई कचे? होटक पाणी कसं ना? काई? होटक पाणी। होटक पाणी कसं? हा। होटेन लगाय रो, आम्हाला गलाल कोण लगाय के महाराज आपण? अब ई होटेन लगाय रो, इमानदारीत काई सासू लिये काई? महाराज, हा। मग आबेर सासूर गॅरंटी देईन। म्हणजे? ई आबेर सासू करा चोपडी, हे गॅरंटी छे रे वा। मग हे डोकरी डाकरी जुनी डोकरी लूचू। मेल दिनी अलमारीम लगाई चाबी। हा। चाबी तो कळू फुफी, चाबी तार कन रे, मग होटो जना मन दे देस। हा, सोपा छ, चाबी ले ले फुफी। महाराज, चाबी जारी छ पर्सेर माई, पर्स, पर्स। ई बाळ्या उंजाडवर तांडरी काही अॅनिव्हर्सरी काही किदो छ। ई बाळ्या उंजाडच किदो, इमानदारीत किदो, खोटो कोण केरो, मेरे याडीर सुभा मा। हा। पच किदो छ तो? किदो छ न गिफ्ट काय किदो, पूछ नी तू। तूच पूछ, म कोण पूछ रो। काही लाय रे? ई बादेम नाम बिरे काढच बडा। काही लाय तो क? कनी आप, कनी मग? पर्स। नाही, पर्स लायचं वाटतं। पर्स लायचं। काही वेगळे। काही मारा। एक तू लायतो ना। महाराज, एक तांडरीचा 2.5 फुटे। हा। आब्यानी मालम छ ना, आपण सेनन मालम छ, शेगापूर वाळीनी मालम छ। तम देख मेले एक तांडरी। 2.5 फुटेर एक तांडरी। हा। आणि पर्स लायो 3.5 फुटेरो। वजाड हिंडरी तो काय हेठ घसारो। हाव रे? खेतेम बी लेगी ती। खरा? खेतेम बी लेगी ती, ले जाय म्हणा ठीक र पर्स, पण सांज होटो तो निस्त कसाच लेन चली आली। आणि हेटेर पोता कत मिल गे? मग विचारो मको बाई हेटेर धोऱ्या कच। हा। ऊ केला भिया वाटे पुरे चिलाटीर बोचका खोसली दो कला। हा, आणि एक वात मग धोतीवाळेन केन चल जाऊ आज। काही? धोतीवाळेन केरो। काही? चिलाटीर बोचका कन करायचं हागेन मत बेटेर दादा। का? बसारला तू। काही कच? बेसगत मासा आतच गप्पा मारा। काही काही तो वतारलाच। सोपा छेई वो, चिलाटीर बोचका घणो। बीज वात जीवनेर आचो जीवन जगेर तो पच वसो खायरो। सोबो वसो रेरो। जीवन सुखी छ। हा। तामझाम माई मजा छेच नी। छेनी, करोडोती रुपया एके मिनिटेर कमारे लोक पण सुखी। हा। छेनी। छे, छे। एक बिचारो भिकारी सिग्नल भीक मागन पेट भरलं पण सुखी जीवन जगरो। अरे वा। छेळी चरायवाळो छेळी चरायन जावच पण जंगलेर में जातानी मस्त सो जाव। हा। एक बादशाह सोनेर पलंग बनान बी नींद नींद छेनी। आरी कोनी। करता ये चालू विषय प्रिया स्वर्गीय रामजी फुलसिंग राठोड बोडखा येनेर स्मृती प्रीत्यर्थ 51 रुपया हमार याडीरो भाई छ। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया में हजार अतिथि कर्तव्य करता नहीं। जन्मे लावो अति संतती, काही करोचो काही कमान संपत्ती। काहीच मत कमाव। संतती आज जन्मेल लाव। बस। भलाई अनाडी वेगी चाले, पण संस्कार आचे दो। बस। वेगो छोरा मोटो ऑफिसर। हा। पण याडीन जर याडी केर लाज छुटती वे। काही बापेन जर बाप केर लाज छुटती वे। हा। काही करे आवला दे। काही करा ऑफिसर आहे ना। छोरा साहेब वेगो चाले, मोटो बादशाह वेगो चाले, पण बाप जर आवगो तो खुर्ची परती उभो रेन इज्जत देर ताकत लागती वे तो आवला। अरे वा। नहीं तो नाक जन्म को आया। न आता तो ठीक न आता तो भी ठीक था। ठीक था। करता है की जीवन महत्व छेनी, हा। संस्कार छ, आचार छ, विचार छ, ये वातेर में खूब पण संतती कमाव। ताकत छ। खर वात छ। हा। वो जून डोकरी आता काम करन, वो तो छोरार झोळी बांध। हे, वो तो लोक आचे जन्मे नाही। वाचा। ओवडी झोळी बांधन वोतेर छोरा जर झोळी मुडगो तो डोकरी आते ती गीत बोलन वोतेर छोरा सवार। सवारी। तू सवारी वेव। डोकरी गीत ना मारा। कोणसो? डोकरी गीत बोली। नारे, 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 ना, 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 ना। सोगो छोरा। अतरा जल्दी? गीतच वसोच डोकरीरो। डबल एकोणीस सवाल। डबल आपणो काही जाणो। वजन, तू वजन। नारे, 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 ना, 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 ना। सोगो? सोगो महाराज, शेजारीरो उठगो तो। ऊ गीत सांभळन डबल आडो पडगो रे भा। ये संस्कार। गर्भ संस्कार गरजे। नाही तर बदल हम शाळेत गेतो। हा? म्हटलं, "सर, आम्हाला बोनाफाईड पाहिजे, तयार करून द्या।" मास्तर कला, "महाराज, 5 मिनिटं बसा, तयार करून देतो," म्हणे। हा। मास्तर लकेल लगो, लकतू लकतू मास्तर। हा, हा। पेन हेट पडगो। हा। पेन हेट पड जार बाद मी शाळेमध्ये एक छोरा बेटो तो। मास्तर केल लगो, "बाळा, हा पेन उचलून मला दे। दे।" छोरा वचतीच केरो मास्तरेन, "पुष्पा झुकेगा नहीं साला," म्हणे। मास्तर कला, "इधर आ।" इधर आ, क्यों नहीं झुकेगा पुष्पा रे? इधर आ तू, एटक गदड़ी किलो नंगारा नहीं कुटो। अब झुक बोले दिन भर। आबे लग झुको झाकोच पुष्पा। हा। संस्कार। संस्कार गरजेचं। आचार, आजेर काळेमा काहीच मत शिकावं लागेल। काहीच कोनी। फक्त संस्कार। पण अतरा कळान दो की बाबा, बालपण तोन चालतो कोनी, हम आंगळी पकडन चलायचा, बुढापेम हमेन चालतो कोनी, तू आधार देस। शाबास। अतरा शिकाव। शिकाव। घणो मोटो मत बणा, असो काळ छ, मातो छ, जिंदगी छ। वा, वा। पिसा कमायेर शिका दो थोडसे, जीवन कुकरन जगेर छ अतरा, नाही तर अतराही मत कमा की हम तो नालायक वाटा। हाव। जीवन काई छ? जीवनेम जतलक समाधानी छ ओतलक, हा, जीवन छ। समाधानी न विय, काई फायदो छे? काईच। छ का? काईच। काई फायदो छे? ये चालू विषय प्रिया। काई छे? सावकाबाई प्रल्हाद पवार, सुरेखा विश्वास पवार, सासू बोडी। इने समुती 101 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। एवढी राज सासू बोडी। हं? आचीच मको। एक सारखे पिसा करन केरू। हा, काई छ की जुने लोक भी आज क्लास 1 छ, सुपर क्लास 1 छ, बढिया छ। अच्छा। वास्तविकता वनर टाइम लके ना। पुस्तक आहे न र, पेन। पेरे न। कपडा न र। खाये न। खायेन बाटी न र। व्यवस्थित छ। लाईन न र। कंदिलेम लके। आजेर बारक्यासो छोरा शाळेम जारो, तार शेजारी छोरा पिंट्यारो। रोज जारो जा। कोणसी शाळेम जारो तू? नर्सरीम। नर्सरी शाळा जन बापू, रोज जारो जा, कपडा पेर पेर। हा, वो नर्सरी कच? हा? नर्सरी। हा, वो नर्सरी। हा, वन शाळा ड्रेस कतरा छ? वन चार चार ड्रेस छ। पाणी बॉटल? पाणी बिसलेरी ही आवडीचं खपकान। नावडी कोण दप्तर? Tiffin? Tiffin double खाणारो। दप्तर? दप्तर मोटू पतलू शिकारो। लेन आयवाळ? गाडी। ओत्तानी छोडेन जायवाळ? ओर याडी। छोरार वजन 10 किलो। बॅगेर वजन 12 किलो। वदिया किमेती बाल बच्चा तमा। अब तू ही शाळा शिकवती तारी इमानदारी ती कर। हा, आणि शिकून कोण कतराक ड्रेस रे शाळेत? मन एकच वेतो रे वा। उई शाळे मळो माळो जरा। मारी याडी वन धोना का सांगाणा, मग वन लोटाती इस्त्री करलू। आणि उजलेन चल जाऊ, करई करई चिटक बी जाव लोटा। आणि भूकच पड जाव कपडा। तेरी काटेर कपडा मळते ते शाळेमा। गुंडी? गुंडी रे पाच वेती। पण पाच कलरेरी रे बा। म्हणजे मग गुंडी ज्यादा खातो तो। मारी याडीन गुंडी लाभी की हेटी ती शिळदा। पॅन्ट? पॅन्ट तो एक नंबर रे मा। पॅन्टेन लागती दी एसी रूम र। फुल हवा ऊपर air condition. Air काय कसं? एअर फुल दी फोकस लागती। तर दप्तर? दप्तर मार हाटेर थैली। मार डोकरा हाटेती नव थैली लायो। की मग टमाटर सुद्धा धरले लोक। चल जाय आणि भेदरा खोरी। दोन चले गे रे। वा। हरदया वचर वात जुनी। वा। झडी लागू कर घरेरे मैया उकर पाणी। याडी लो उकर रे बाल बचाना गोदेमा लेताणी। वा, वा। हे धन वेत्ते। असो टाइम र। हा, खायर परिस्थिती न पामणो जर आवतो तो याडी शेर लेताणी घर घर हिंडती ती, शेरभर आटो मांगल लाती ती, पामणे पुरता स्वयंपाक बनाती ती। बनाव। गहू अनाज देके ना मळो कोनी। पामणे पुरता स्वयंपाक बनाव, बाप ओरकन बेस, पामणो जेवण करन, आपले सारू दरवाजो लगान भारती भर। म्हणजे Z+ सुरक्षा मोदीन सजे। मग घौर अनाजेन सुरक्षा। हा, घौर अनाजेन सुरक्षा। माई पामणो खाऊ करान, आपण दरवाजेर खिंडेमेन विचकाऊ करान, मनेर मनेम केऊ करा, मामा। एखादी तो रखा। कतराक दनेर भुगो तो वांदर मामा। जो खागो नी तू विचका विचका। चलो गो। आज जर फोन लगा दिनो, आसोला ते निकळो नी, जर फोन लगा दिनो, अबाई हम 50 लोक आरे, जेवणेर व्यवस्था करी, 1 घंटा में जेवणेर व्यवस्था। 1 घंटा में काई आटो घोटे की सुरू। आटेन का टाइम लागे नी। आज ई काळ छे, ऊ काळ वेतो, एक पामणो आवो तो संकट पड जातो तो की खाऊ कतेती, खराऊ कतेती। असो टाइम। आज आपण वाटत आपण घणे आंग छा, पण तरी फक्त आपण संपत्तीती, पिसा आदलाती आंग छा, बाकी वातेती आपण घणे लार छा। कैक याडी बाप आता वन वन कररे छा अवलादे सारू। आव। कैक याडी बाप तरसरे छा। हा, हा। अवलादे सारू। आता देखेन मळिये तमेन। वाना वाना लोक आते सीख। खूप, खूप। हा, करता नी। हा। देख चारी वडी, आय मोबिलेर वास, लाडोली रे मास। वा। तू छी मारो भाई वीरा, म छू तारी भेन, आचो भलो रूटो वेगो, काई वेगो तोन। आय रे दलाली वीरा, आयु वाळेन, रक्षाबंधन आयु राखी बांधेन, चायेन मोबी रे, चायेन वीरा मन दौलत तारी, मीठो बोल वीरा ई आशा मारी। याडी बाप जना, वा। मरतानी जाव, धीरे धीरे बेटीरो मायरो भुलाव। बेनेती भाई दूर वेतो जाव, भाई भेनेरो ई नातो वलाव, नातो वलाव। तरी मारी भेन वाट तारी जोव, कना मारो वीरा मन लेन आव, लेन आव। बचपणेरी वात आज हार दाव। वा। वीरा वीरा केतो वीरा लार लार आव, लार लार आव। मारे मोटी माई मन याडी दिसाव, मारे वीरा माई मन बाप दिसाव, पण मारो वीरा माती दूर दूर जाव, दूर दूर जाव। हा, ये चालू विषय हमारो ढोलकी वादक अभय, ओरो बाप मोतीलाल चव्हाण भियारे समिती 51 रुपया बहुमान, धन्यवाद। असोज भाऊराव शेवा राठोड सुधी, रे समिती 51 रुपया बहुमान, धन्यवाद, धन्यवाद। पवन सवाई सिंग राठोड, उपसरपंच, येने समिती 100 रुपया बहुमान, धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया आदमी हजार हाती दे करते यश दे कमेन बरकत दे। हा। हा, तू मारो याडीन बाप बेटी छूं तारे भरोस वीरा तारो दे दे रे आधार। आ तारे बिना खोटो संसार, तारे बिना कुण मारो छ रे वीरा जगेमा। दुःख भरो मारे भागेमा, तारे बिना कुण मारो जगेमा। हो नंदरो दान रे, आया कन कन रे, राखी बांधे सारू तन आया तारी भेन रे। मीठो बोलवोन रे, दे देश प्रेम रे, लाखेरी दुआई तन दिया तारी भेन रे। मोबी वीरेना, हूबी आंगेना, चायेनी मोबी रे दौलत तारी मन राखीरी आशा छ मन। मत दुखा भेनेरो मन। ये चालू विषय प्रिय पंजाब गणेश राठोड, शरद गणेश राठोड, सूरज उमेश राठोड। भाई समिती, तिन्ही भाई समिती 101 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाई आदमी हजार अतिथि कर्तव्य यश देख में बरकत दिया। आणि केची की यात्रा बोलतो मार सेवा विराम दूचू। जगद्गुरु सेवालाल महाराज की।